आथे त इमन ला ज्यादा एनर्जी हो जाथे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, हम मन बढ़िया संगवारी हो। त अभी हो गए सुबेरे के टाइम, अउ आज हरे 24 मई, अउ आज मोर हैप्पी बर्थडे हरे संगवारी हो। अउ मैं ह सुबह से कपड़ा उपड़ा धो के हो गए हूँ, नहा धो के मस्त रेडी। अउ लेट हो गइस हे कपड़ा उपड़ा धोत एकत ले, त अभी रोटी उटी नहीं बने हे नाश्ता में, त मैं अभी एदे काटत हवं आलू, मन ला दिखात हवं। तो मैं अभी बनात हवं खाना उना, अउ एदे खाना बनात समय एदे आइस हवय। तो मैं कान के नहीं पहने हवं। ओए, झुमका पहने रहे तो आराम दे रहिस हवय। तो दर्द दे रहिस, त बाबू के के दिन कहूँ पहने पड़ही, आजो कहूँ पहने पड़ही, ऐसे कहिके नहीं पहने रहे। त हमर से मिले बर आए हमर, मतलब मोर ननंद हवय, एदे इही रहिथे एहू ह। जय जोहार संगवारी हो, मोर भाभी के चैनल ला लाइक करहा, सब्सक्राइब करहा, कमेंट जरूर करहा। हाँ, त ये हरे बेटा, ये हरे। आपन नाम बता तो जी। रियान दिनकर। और मैं हरंत राने। हाय। रियान कांडी। हाय, मैं हूँ अच्छा। हाँ, त संगवारी हो, कुला आ गे दे सुपर पावर ए दे, जतका टाइम ले रियांश मन आए, ततका टाइम ले एमन एकदम भकभिक भैया करत हेवय। देखा ए दे, ऐसने करथे, जब भी आथे त इमन ला ज्यादा एनर्जी हो जाथे। अभी पढ़े लिखे वाले ले कॉपी पेंसिल निकाले हे, अउ पहली निकाले ल कहिबे त निकाले नहीं। अउ एती बर बैठे हेवय ए दे, नहीं दिखत हवय, ए देखा ए दे बैठे। कर पापा। तो अभी हमन खा पी के हो गए हैं रेडी, और एकदम अभी दोपहर के टाइम हो गए हे। अब हमन, मैं ह जात हूँ तैयार होके थोड़ा बाहर, कहाँ जात हूँ पता चल जाही। तो ठीक है, बने रह वीडियो में, चला मोर साथ। और ये दे रिंकी ये मेर हेवय, एला चल कहत हूँ नहीं जाते, तो लइका मन ल ही देखी। तो लइका मन तैयार हो गए, मन जूता उता पहन के जहाँ कहिके, तो नहीं लेगत हन मन ला, जल्दी आ जाबो कहिके। तो फिर चला रास्ता में मिलबो, ठीक है। फिर हम निकल गए हन। और गाड़ी निकल के खड़ा हो गए है, पता नहीं कहाँ धूप में। 1:30 बज गए, एकदम घाम में धूप में दे मुँह कान ला बांधे हे दे। चला तो फिर हो, हमन पहुँच गए हैं ज्वेलर्स इहाँ, ज्वेलर्स इहाँ ही आए हमन। तो वो दे, वो मेर पहुँच गए हे, वो देख सकत हो आप। ये दे माला उला बनवाथे। चलो फिर अंदर। बड़े बड़े चांदी वाले सेंटर हे ये हरे सोना वाले सेंटर हे। तो अब हमन एदे खरीद डरे हन, अब जाथन हमन घर संगवारी हो। संगवारी हो, हमन घर पहुँच गए हवन, अउ बहुत ज्यादा धूप हेवय। अउ एदे एमन बैठे हैं। अउ कहाँ गए अक्षत बाबू, बताओ। मामा के साथ कहाँ गया? फ्रूटी लेने गए। हाँ, फ्रूटी लेने। तैं काहे नहीं गया? मैं बोर हो जाता हूँ, तो इसलिए नहीं गया। बोर हो जाथे भाई, देखा था हमर घर आके वो बोर होथे। अपन घर में नहीं हो, अकेला में। आय? हाँ, चलो बोलो तो, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, त अभी अम्मा बाबू मन भी घर में नहीं हे संगवारी हो, बाबू गए हे रायपुर, ऑफिस गए हे अपन, शायद अब ओकर रिटायरमेंट के कुछ कार्यक्रम होए हे त, या काम उम होए हे त। अउ अम्मा गए हे नानी घर बैठे ला, वो आही शाम तक। टूटी पार्टी देबू। चीयर्स। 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 अक्षत के दिखा तोर ला बेटा। ए, लड़ झगड़ मत, एक जगह बैठ के पी, समझ गए? टीवी को देख रहे हैं। पापा चलत हे का? चलने दे। सब लोग अपने लोग आए हे। आज शाम के वीडियो कल आही संगवारी हो, का का लिए हैं अउ मोर बर्थडे के मतलब कैसे मनाए हन हमर बर्थडे ला तेन ला, त देखे बर सब्सक्राइब जरूर से कर लेहा, ठीक है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।